बोले श्री गणेशाय नमः। श्री पुरुषोत्तम भगवान की जय। जय माता दी। आदरणीय माताओं और म्हारी प्यारी बहनों, मैं सरोज राजपुरोहित आपने पुरुषोत्तम मास री पुरुषोत्तम भगवान री कथा सुणाऊं। आप सब जणा सुणजो और लाइक करजो, शेयर करजो। कथा। एक बुढ़िया माई थी और बुढ़िया माई रे एक बेटा बहू था। बुढ़िया माई पुरुषोत्तम भगवान री खूब बड़ी पूजा श्रद्धा ऊं करती। तो एक दिन बेटा बहू केवण लागा, माँ, आप इतनी पूजा पाठ करो तो आपने कई फल मिले? आपने म्हारे कोई नौकरी नहीं, आपरे पोता पोती नहीं, आप इतनी पुरुषोत्तम भगवान री पूजा दान पुण्य क्यों करो? तो बुढ़िया माई केवण लागा, मैं पुरुषोत्तम भगवान ऊं मिलण रे वास्ते करूं, जदे मने पुरुषोत्तम भगवान मिली, जदे बेटा थने बताऊं। तो बहू बेटा केवण लागा, हे माता, यूं भगवान कठे मिले? विणा रे वास्ते तो आपने जंगल में जाणो पड़ी। तो बुढ़िया माई पुरुषोत्तम भगवान ऊं मिलण रे वास्ते जंगल में निकल गया और रास्ता में कोढ़ी मिलियो, माता, आप सिद जाओ? तो बुढ़िया माई बोलिया, मैं पुरुषोत्तम भगवान ऊं मिलण जाऊं। तो कोढ़ी बोलियो, भाई माई, म्हारो भी निवारण पूछता आईजो। बुढ़िया माई बोली, हाँ बेटा, जरूर पूछने आऊं। तो बुढ़िया माई आगे चाल्या। रास्ता में एक कुंभार और कुंभारिन मिली। तो वे भी बोलिया, माँ, आप सिद जाओ? तो बुढ़िया माई बोलिया, मैं पुरुषोत्तम भगवान ऊं मिलण ने जाऊं। तो कुंभार बोलियो, माता, पुरुषोत्तम भगवान मिले तो म्हारो भी पूछता आईजो कि म्हारे साख माथे पहला खूब कलश निकलता और अबे कोई निकले तो फूट जावे और कोई भट्टा में पकावां जदे फूट जावे। माँ, आप जरूर पूछने आईजो। बुढ़िया माई बोलिया, हाँ बेटा, जरूर पूछने आऊं। और बुढ़िया माई आगे चाल्या तो रास्ता में नाग मिलियो और नाग केवण लाग्यो, माई, मैं थने आज डसूं। तो बुढ़िया माई केवण लागा, भाई, म्हारे तो पुरुषोत्तम मास है, मैं पुरुषोत्तम भगवान ऊं मिलण ने जाऊं, पछे आऊं जदे भले ही मने डस लीजे। तो नाग बोलियो, माई, अगर आपने पुरुषोत्तम भगवान मिले तो म्हारो भी पूछता आईजो। म्हारे नागिन खूब अंडा देवे, पर म्हारे टाबर एक भी बचे कोनी। तो बुढ़िया माई बोलिया, जरूर पूछने आऊं बेटा। और बुढ़िया माई और आगे चाल्या तो एक वृक्ष री छाया में पुरुषोत्तम भगवान बैठा मिलिया। ब्राह्मण रे रूप में सफेद धोती कुर्ता गमछा डाल्योड़ा बैठा। तो बुढ़िया माई ने देखने बोलिया, माई, इतनी धूप में सिद जाओ? तो बुढ़िया माई बोली, मैं पुरुषोत्तम भगवान ने मिलण जाऊं। तो भगवान बोलिया, माई, अगर पुरुषोत्तम भगवान मिली तो किकर पहचाणो? तो माई बोलिया, मैं विणा ने पहचाणूं और वे मने पहचाणी, मैं जरूर विणा ने पहचाणूं। तो भगवान बोलिया, मांग माई, मैं पुरुषोत्तम भगवान। माई बोली, भगवान, म्हारे तो हमें की नी चीजे, आप मिल गया, मैं धन्य हुई। भगवान बोलिया, मांग माई, थारी सब इच्छा पूर्ण हुई। तो बुढ़िया माई बेटा और बहू रे बारे में केवण लागा। पुरुषोत्तम भगवान बोलिया, बुढ़िया माई जा, थारी इच्छा जरूर पूर्ण हुई। जदे सब मिलिया विणा रे भी बारे में केवण लागा। तो बुढ़िया माई केवण लागा, हे भगवान, मने रास्ता में एक कोढ़ी मिलियो तो विणा रो निवारण बताओ। तो पुरुषोत्तम भगवान बोलिया, पहला जन्म में कोढ़ी राजा थो और वो प्रजा ने खूब दुखी करतो, अनादर करतो, इण वास्ते कोढ़ी बणियो। अब म्हारे चरणा री रज लेने जा और विने जटे वे बटे लगा दीजे, वो ठीक हो जाई। विने प्रजा री हाय लागी है, इण कारण वो कोढ़ी बणियो है। और आगे चालिया और विने कियो रज कण लगा दीजे। तो इतो सुणियो, बुढ़िया माई बोली, हे भगवान, एक कुंभार और कुंभारण मिलिया था, विणा रो भी निवारण बताओ। बिने साक माथे कलश नहीं उतरे और थोड़ा उतरे वे भी भट्टा में पकावता ही टेम फूट जावे। तो भगवान बोलिया, विने एक कन्या री माता पिता री हाय लागी है, विण कारण विने कलश नहीं उतरे। तू विने कहीजे के 100 कलश रो दान कर देवे, तो विने जरूर विने कलश निकली। तो बुढ़िया माई केवण लागा, हे भगवान, मने रस्ता में एक नाग मिलियो तो, और वो केवण लागो के विनी नागिन रे अंडा घणा ही वे, खूब वे, पर विने बच्चो एक भी नी बचे। तो भगवान बोलिया के तू एक काम कर, तू एक काम कर, विने कहीजे के तू थारी जो अमृत मणि है नाग री, वा विन किनी गरीब ने दान कर दे, तो विने जरूर बच्चो होई। तो नाग यूं इतो केने बुढ़िया माई विदा हुआ, भगवान रो आशीर्वाद लेने आगे गया। नाग मिलियो, हे माई, आपने पुरुषोत्तम भगवान मिलिया? हाँ माता मिलिया, हाँ बेटा मिलिया। तो भगवान कई कियो माता? तो वे कियो, थने एक गर्भवती री हाय लागी है। वा जदे गर्भवती पेट थी, जदे थारी नागिन विने डसी थी, तो विन माँ बेटा दोई गया परा और वे हाय देने गया के थारे भी एक बच्चो नी जीवे, इण वास्ते विनी हाय लागी है। तू कोई गरीब ने थारी नागमणि दान कर, तो थारे अवश्य बच्चा होई। इतो केने नाग आपरी मणि देवण लागा बुढ़िया माई ने, हे माई, मैं तो नाग हूँ, मारे खने कुण मिलण आई? माऊं तो सब डरे। आप एक काम करो, आप लेन जाओ और आप ही संभालो न किनी दान करजो। इतो केने बुढ़िया माई आगे चालिया। आगे कुंभार मिलियो। कुंभार पूछण लागो, हे माता, आपने पुरुषोत्तम भगवान मिलिया कई? माता बोली, हाँ बेटा मिलिया। तो माता मोरो निवारण पूछियो? हाँ बेटा पूछियो। तो थू पहला एक कन्या रो ब्याव तो विना माता पिता ने कलश देवण रो मना करियो, इण वास्ते थारे कलश उतरे कोनी, विना री हाय लागी है। थू एक काम करजे, मंदिर में जाने 100 कलश रो दान करजे। यूं करिया हूँ थारो धंधो आगे बढ़ी और थारे धन में वृद्धि होई। यूं करने माता वटू भी आगे चालिया। आगे चालिया, कोढ़ी मिलियो। कोढ़ी पूछण लागो कि हे माँ, हे माई, आपने पुरुषोत्तम भगवान मिलिया कई? तो माँ केवण लागा, हाँ बेटा मिलिया। तो माता म्हारो निवारण पूछियो? हाँ बेटा पूछियो। तू पहला जन्म में राजा तो और प्रजा ने दुखी करतो, प्रजा री सेवा नहीं करतो, अनादर करतो, विणा ने तंग करतो, प्रजा ने गरीबा ने सतावतो, इण कारण तू कोढ़ी हुयो है। प्रजा री थने हाय लागी है, इण वास्ते मैं आ भगवान री रजकण ने लेन आई हूँ। थने जटे जटे कोढ़ है वटे आ रजकण लगा दे और ठीक होया बाद में थाऊं जितो होवे वितो दान पुण्य करजे। वो बुढ़िया माई ने खूब धन दियो और बुढ़िया माई वटू विदा हुआ है। बुढ़िया माई आपरे घरे आया, घर रो महल बन गयो और बहू पग ऊं भारी हुई और बहू गर्भवती हुई और घर में खूब बेटा बहू माँ ने देखने खूब राजी हुआ। माँ रो खूब स्वागत करियो है, खूब आदर करियो, माँ ने माय बुलाया है। पुरुषोत्तम भगवान रे बारे में पूछ्यो, माता आपने पुरुषोत्तम भगवान मिलिया? हाँ बेटा मिलिया। तो वा बेटो बोलियो, माँ आप खूब दान करो, पुण्य करो और आप वे जितनी भी भक्ति करो, आपां ने पुरुषोत्तम भगवान सब दियो है और सबा ने दीजो। खरी री खोटी, अधूरी री पूरी करने मानजो और म्हारो चैनल